घर में आयूं पोइ बि ॾाढे डर में आयूं। जेता सोचूं दर ते खड़को वधी वञे थो दिल जो धड़को। घर में जेको निछ ॾिए थो सख़्ते में सभु सुख थियूं था। खंघ अचे थी साह लुकी में फासे थो। हथ धोइण जी हेर धारे पोइ भातनि खां डपु थिए थो। कुझु न थियो आहे कुझु थियण जो उल्को आहे। मौसम केॾी वणंदड़ आहे वाहूं दे जो वाओ हल्को फुल्को आहे। मन में मूंझ नथी पर घटिजे एहसासनि खे उबसाई आहे। हर को भाती पंहिंजे मुंहं सां वेठो आहे। हा पर सभई ॻाल्हि उहा ई वेठा सोचनि साॻियो हाल सभिनि जो आहे। पंहिंजो घर पनाह त आहे उनमें पोइ बि सुकून न आहे। वहशत आहे विफलण आहे कुझु बि करण ते मन न वरे थो। माण्हू पल पल मंझि मरे थो।